हेंग तैयारी वेगी के? फुर्ती करो, गिनायत आवता हीज रही। छोरा जा वीर वेजा। बाई, मैं तो काल को ही वीर वेने बैठो हूँ। कणेक आई, हेंग रात मने तो नींद नी आई। ए गेली झालर, कोई ठा कटे एड़ी औलाद पोने पड़गी। जा अबे हिनोन कर पो, काल को वीर वेड़ो का काम रो, बाल बीजा ओछ ने बढ़िया तैयार वे। मुंडो धोयो कि नी धोयो? थे को अटे ऊबा ऊबा मुंडो देखो रे मारो। हालो थोड़ो लसण सोलावो पो। गिनायत बैठा तक तो काम करोला कोनी थे। हेंग मने करनो पड़ी। अबे थोड़ो लसण तो सोलो पो। वाले हाल अबे। हुण राजिया, थू जईजे बस स्टॉप माथे, मारा हऊ हारा आवता वई, वना ने घरे तक लेने आईजे, ने पूरा गेला में मारी तारीफो करतो लेने आईजे। एड़ी तारीफो करजे कि आज तो मारो हपकण पक्को वे ही जाए। ठीक है? छोरा, अजे ऊबो कोई है, तैयारी करनी है, तैयारी करा फटाफट। वा थू अबे माय जा, थने बुलाऊं जणी आईजे, नी तो अबार कई के ओ छोरो को काम धंधा करे कि नी करे। ठीक है, मैं जाऊं री बाई, मने फटाफट बुलाईजे। ओ हुणो के आईजो, गिनायत नंगे आवी रिया, वे देखो वे आई गया। लागे इनो मोटो कारोबार है। ओ ट्रैक्टर ने टोलियो ने गाड़ी ने घोड़ा ने हेंग है। मैं तो कहूँ थे छोरी रो हपकण अटी कर दीजो, हुकारो भर दीजो, पछे मारे छोरी रे ठाट होई। वा थू ले अबे माय तो हाल, पहला गिनायतो मिलो तो खरी, पहला ही हपकण कर लो। आवो आवो गिनायतो, राम राम है सा, राम राम। राम राम सा, राम राम। धोक लागू हवजी होरोजी। कोई? अरे थारो छोरो को हाफ माइंड है, अजे आई ने आंगणा में ऊबा हो, ने हवजी होरोजी करे रिया। हगई वी नी बात नी, ने होरोजी वणाई दिया। गिनायतो माफ करजो, टाबर है, ठा नी पड़े हो। छोरा चुपचाप माय जा। अबे थू ऊबी कोई है, जाए ने गिनायतो रे सा पाणी री व्यवस्था करे के। एड़ा तपणा में सा वेर कुण पीवे? थे थोड़ो घणो ठंडो लाई दो जो दो एक घूंट आपा लो। सही कियो ब्याण जी, ठंडो ही पीवीजे एड़ा में तो। छोरा जा, पण पिंटिया रे घरे फ्रिज में ठंडा री बोतलो ने रखियोड़ी है, पाणी री बोतलो ने जो ला पो। मटका रो पाणी तो ठंडो ही नी वे, कोई बलती वाजे, कोई गर्मी पड़े, ठंडो पाणी पावणो पड़ी गिनायतो ने तो। तो गिनायतो जगह जमी कितरीक है ने खेती बाड़ी रो काम हाले रियो के? गिनायतो हासी बात कहूँ तो जगह जमीन तो मारे थोड़ी घणी आवे है। गिनायतो ऐसा ही कह रिया, जगह जमीन तो मारे थोड़ी घणी स आवे है, 5 विंगा अटे गोव रे गले आवे ने 60 एक विंगा अटे गोव रे बारे आवे ने मारे बम्बई में चार पांच एक दुकानो है। अरे तू अटे कोई करी री है? जाइन पाणी लेने आ, गिनायतो ने पाणी तो पाव। अरे मैं तो ओइस केवा ने आई थी कि कोई हादो पाणी लाऊं कि फिल्टर वाला लाऊं? अरे ब्याण जी, थे पाणी पाई दो, हादो लाओ ने फिल्टर वाला लाओ, तिल लागी है तपणा में आयोड़ा। यूं करो थे हादो ही लाई दो। गिनायतो छोरो कितो पढ़ियोड़ो है? छोरो तो अरे छोरो तो ठेठ तक पढ़ियोड़ो है। पूरी पढ़ाई कीधोड़ी है, जित्ती वे वित्ती हेंग किताबों पढ़ ली वो तो। ठेठ वेर कित्ती ने किताबों वेर कित्ती, कोई पढ़ाई का नी कीधी, यूं बताओ नी। पढ़ाई तो वो कहे नी, बीए पास है मारो सोरो, ने सरकारी नौकरी वास्ते फॉर्म भरे रियो, जो कोने तो सरकारी नौकरी भी लागी। ने कोई ब्याण जी, थे कहता थोरे बम्बई में चार दुकाना है, जण तो बस थोरो छोरो वटे बम्बई जाए नी, तो धणी बम्बई रहता वई नी। ना ओ ब्याण जी, वे तो किराए दीदोड़ी है, किराए आई जाए, पछे कां वास्ते इतनी देण करनी, घर बैठा खाओ। पछे थोने ठा ईस है गोव री होड़ तो वे कोनी, वेरे वटे हेरो में कोई हवा पाणी न बीजा न कोई हाग रोटी न कोई चोखा वे ही कोनी। गोव री तो होड़ वे ही कोनी, अटा रा हवा पाणी री होड़ ही नी वे, जो मत मारवाड़ी रो। वा अबे तू ठंडो लेने आ, वातो पछे करजे। वेरे गिनायतो थोरे धंधो कानो, थे को काम करो? मारे तो एक किराणा री दुकान है नैनी स गांव में। अरे गिनायतो मोरे तो किराणा रो मोटो शोरूम है, वो कहे नी मार्ट है मार्ट। इनोन दुकान इस नाम आवे के जे ये दुकान के, बाकी मोरे तो मोटो शोरूम है। ले गांव में मार्ट बना लागा, गांव में हालेगो एड़े शोरूम। ब्याण जी, मन तो गांव ही नैनो लागो, इतो मोटो तो कोई लागो कोनी। अरे गांव में मतलब मारवाड़ में टेशन माथे है, बम्बई पुना कोनी के जणु गांव इस को गांव। पछे बारे तो बम्बई पुना वे जाए जण अन्ने गांव को। मोरे तो है वो अनन राज सुपर मार्केट नाम है। टेशन माथे आया हो जण थोने दिख्यो वई नी। अरे बस ती उतरिया जा वटी उतरिया हो। दुकान वाला ने तो पूछो एड्रेस पतो, वो तो के मन ठा ई कोनी, अटे तो कुण रेवे एड़ा नाम रा, मैं जाणू ही कोनी। थोरी दुकान है ने वे जाणी कोनी। अरे वो तो दुकान रो छोरो राख्योड़ो है, वो कदी इन्होंने नाम ती बुलावे। सेठ जी कहता के तो सेठ जी ठिकाणो बतावता, ठेठ अटे पहुंचता थे। थे सेठ जी कहणो तो वन छोरा ने को ठा पड़े तो। यूं के बढ़िया बढ़िया मोटो है शोरूम तो देखियो बढ़िया है, दा आयो मने। वा ले तू अबे वातो ही कर रही के ब्याण जी ठंडो ही लाई। अरे ब्याण जी, मैं तो वही पूछण आई थी कि ठंडो क्यों लऊं, फेंटो लाऊं? थे लावो जको ही लाई दो, मैं तो लिम्को ही पी लो ने फेंटो ही पी लो ने वो कोल्ड ड्रिंक कोई के जको वे ही हैंग पी लो। अरे ब्याण जी, कोई कहूँ, मोरे तो मोटो हासो फ्रिज, जको पछे को करो, हैंग बोटलो लई लई रखो, खाली पड़ी राखो, को मतलब है? मोरे ठंडा बीजा हैंग पड़िया रे, आइसक्रीम बीजी घणी पड़ी रे मोरे तो। होरी छोरी आई, ठंडा पीन, आइसक्रीम खाई, ठाट करी, मौज करी अटे। वा अबे छोरा ने बुलाओ, थोड़ी छोरा हूँ बातचीत भी करो। लो सा, कोई पूछणो पूछो, मैं तो घणो ही होशियार हूँ, हैंग जवाब दे दूँ। होशियार को है, तू तो मने डेढ़ होशियार लागी रियो। तो यूं बताओ, आप कितनी पढ़ियोड़ा हो? मैं एमए पास हूँ, ने अबे मारसा री नौकरी वास्ते फॉर्म भरू रियो। हैं? थोरी बाई तो के बीए पास हो, ने थे को एमए पास हो, झूठ बोलो रिया? मने लागे दाल में कोई न कोई कालो है। अरे ब्याण जी, कोई दाल में कालो कोनी है। ने अबे मैं ठहरी अनपढ़, मैं तो स्कूल रो मुंडो ही नी देख्यो। मने कोई ठा बीए ने एमए, मैं तो अबे नोम आवे जो कहूँ पा। बाकी मने इतो ठा है, छोरो पढ़ाई में होशियार है, सरकारी नौकरी लाग जाई। मैं तो भूल गई थी हो, जब बीओ कह दियो। ब्याण जी, मारा माए तो मने स्कूल रो मुंडो ही नी बतायो। मने बतायो वेतो मैं थोड़ी होशियार वेती, मने ठा पड़तो। बाकी तो मैं क्यो टाबरों तो पढ़ावणा, मैं पढ़ी नी पढ़ी, मारा टाबर ने ठेठ तक पढ़ाऊं। वा छोरा जा कूलर थोड़ो अटने फेर, बरोबर हवा आवे कि नी आवे री है? बेवाण जी, थारे हवा आवे री कि नी आवे री है? कूलर फेर ना छोरो। ओहो, इन्होंने तो फार्म हाउस बीजा ने हैंग बणियोड़ा। मैं तो कहूँ छोरी रो अपकन तो अटी पक्को कर दो। अरे तू सोनी मोनी बे नी 2 मिनट। कोई तो वेवाण जी हपकण पक्को हमजो के? अरे ब्याण जी, पहला छोरी रो फोटो तो देखजो। मैं व्हाट्सएप माथे फोटो तो भेजूं के नजरो बार काढ़ दीजो, पछे हपकण पक्को कर दो। अरे ब्याण जी, छोरी रो फोटो देखा री कट जरूरत है? जेड़ा माए तो वेड़े ही टाबर वई के, थे रंग रूप सोका, टाबर ही सोका ही वई, हपकण पक्को करो थे। वाह जण ब्याण जी, चोखो टाइम देख लीजो, महाराज कनु मुहूर्त कढाई ने थे पा आईजो नारेळ झेलावा ने छोरी ने। अरे ब्याण जी, मो तो हवेरे ही पा आवो। तैयारी करने राखजो ना, पर तो